ये सुंदर, बापा रे सुंदर माईलोगन। अब मोला एकर कइसे परीक्षा लेना हे? काबर आजकल तो सब पढ़े लिखे रथे, अलवा जलवा तो समझ जाही, लेकिन एला घुमाना जरूरी हे। ए दई, एकर कोन रोथे? अई का होगे बहिनी, का होगे या? तोला का होगे तेला बता ना या, तैं काबर रोथस दई करा? त एक कनी पोटार के रो ना बहिनी। हाँ बहिनी। ले का होइस, चल बता तोर दुख ला बता दई, मोला अब्बड़ कल्लई लागत हे तोला देखत हों त। हाँ, अभी एक कन बने लागिस। या, ले काबर रोथस या तैं, हाँ? जेला दुख रही तेह नी रोही तो काय करही दीदी? अई त का दुख पर गे तोला, मोला बता ना दई। ए दई। हैं? फाट जा रे धरती समा जातेंव कस लागथे बहिनी। ए दई, अई काबर या? बताहूँ त जानबे। त बता ना वो। या। काला बतावँव बहिनी? का होगे, का बात हे, तेला मोला बता दई। मोला नी बताबे तब तक कइसे बात ह बनही दई? एको झन कहीं सहयोग करना पड़ही त सहयोग करहूँ दई। सुनत हस दीदी? हाँ बहिनी। हमर घर वाला हे ना। हाँ भैया। नाचा वाला हे। अई, मतलब कलाकार हे वो बेचारा। ओहा नाल बजाथे। अई, नाल बजाथे या? हमर घर वाला ह नाल बजाथे। हाँ। तब दू पैसा कमाथे दीदी। ए दई, बने करथे बेचारा ह वो। त मैं ह मना नी करों। हाँ। रात रात के छोड़ के जाथे, मैं जानहूँ कइसे कटथे तेला। ए दई, कइसे कटथे तेला हमू जानथन बहिनी, काला बताबो दुख ला या। तो बिहनिया घर में आतिस नहीं। त कहाँ जाथे वो? काला बताबे। कइसे? सबके घर वाला मन नाच के घर में आथे बहिनी। हाँ या। हमर रोगहा घर वाला हा। ए दई। एक झन डांसर सन फंसे हे। तैं कइसे आनी बानी के गोठियाथस दई? कोई डांसर दुनो वहाँ तुँहर घर के फंसही या? वो तो मोला समझ में नी आथे। कइसे वो? माईलोगन सन फंसथे ते ह समझ में आथे। हाँ बहिनी। ये भड़वा ह डांसर सन में कही ए दई। ए दई, बहुत दुख के बात बोलत हस बहिनी, गौकिनिया, मोला तोला देखत हों त रोवासी लागत हे गौकिन। अउ कइसे करथे जानथस? कइसे करथे वो? कहीं कहि देथों ना। हाँ। तो माने नहीं। ए दई। सबके घर वाला मन अपन के घरवाली बर। हाँ बहिनी। सोना रे, चांदी रे, पायल रे, कंगना रे आनथे। लानथे दई। हमर घर वाला। हाँ बहिनी। मोर बर लुगरा तो लुगरा। ए दई। पोलखर तो पोलखर। हाँ। वहू ला नी आने। अउ काला या? साया ला। हाँ, साया ला। दूसर के मैं काम चलात हों। तहूँ विचित्र गोठियाथस बहिनी, अब्बड़ दुख में जियत हस कस लागत हे वो। हाँ। ए दई। अब मोला रिस लागथे ना। हाँ बहिनी। ये तो मोर बात नी माने कहिके। नहीं माने कहिके वो। तहाने मइके डहा पेलथों। ए दई, त मइके में काबर जाथस या? आय? काबर जाथस मइके? काबर मइके में मोर सेटिंग हे। काबर? तैं कइसे आनी बानी के गोठियाथस या? सही कहत हों दीदी। का सेटिंग हे तेला बता। मोर दीदी मन सन सेटिंग हे। तोर दीदी मन सन, हाँ, मतलब मया पीरा के दुख ला गोठियाथन का? हाँ। बने करथस बहिनी। मैं कहीं मांगों उमन ला। हाँ वो। दीदी ये चाहिए वो चाहिए कहिके कहीं ला नी देन कहिके नी कहय, मोर सेटिंग हे। त ए दारी बहिनी। हाँ वो। तैं नी पतियाबे। काय हो गे? मरहूँ केहेंव। ए भगवान, तैं हा या? हाँ। ए दई, आय बा कल्लई हे वो, गौकिन अब्बड़ दुख में गोठियाथस बहिनी गौकिनिया। अपन के घर वाला ला छोड़ के दूसरा बना डारबे ना। हाँ वो। तभो ले तो उचित नहीं हे। उचित नहीं हे वो। तो का जी के रहूं रे? हाँ। तेकर ले मरहूँ केहेंव। अई। हाँ। हाँ बहिनी। अउ ना। हाँ। जहर ला पी देंव। ए दई, जहर ला या? हाँ। तहन कइसे होइस वो? तो मरतेंव नहीं। का होगे? कहाँ पाबे? कइसे या? उल्टी टट्टी होइस। ए दई। 300 रुपया खर्चा करेंव। हाँ। अउ इलाज करवाएंव। ए भगवान, सोझा सोझा तोर खर्चा होगे वा। त, हाँ। तो इसने में तो नी बने। हाँ बहिनी। तेकर ले जल के मरहूँ केहेंव। ए भगवान, जल के या? हाँ। अई। माटी तेल ला रुतो डारेंव। हाँ वो। हाँ। ए दई। अउ माचिस ला बारेंव। हाँ बहिनी। तो जलतेंव नहीं। त का हो गे? कहाँ पाबे? का हो गे वो? वो रोगहा माचिस ह सिहला गे रिहिस। तारिया। आनी बानी गोठियाथस दई। सही दीदी। हाई। मरे बर तो नी मरेंव। तैं मरइया नी होथस दई। चरक चुंदी ह खलखल ले झर गे। ए बहिनी। 400 रुपया के इंदुलेखा ले हों। आई। त जामिस वो? अभी अभी जामत हे। हाँ, ले बने होइस। रेलगाड़ी में कट के मरहूँ केहेंव। ए भगवान, अड़का बड़ बड़ बात ला सोच डारे या। हाँ। आई। जाके छेतका सूत देंव पटरी में। बने करे वो। त मरतेंव नी। त ओमे का होगे? कहाँ पाबे? हाँ वो। छक्का मनइन अउ धर के फेंक दिन। पानी मार के गोठ ला गोठ। त अइसने में का करबे बहिनी? ये दई का लाई ये बहिनी आवा। तहने मइके में चल दे रहेंव अभी। बने करे, बने करे। जेला हमला नी भांचा, तेला हमन काबर भांबो या? मइके में गे बने करे। हाँ। हाँ। मइके में गेंव। हाँ या। 15 दिन रितिया रहेंव। बने करे वो गौकिन। अब रा रे जाथों, अब अतका दिन में तो अब कहीं होय मोर पति ए केहेंव। हाँ। अब 15 दिन के बाद घर आए दीदी। आई, अउ आइया? तो मैं का जानों उसने होही कहिके। काय होगे? वो हमर घर वाला रोगहा। ये दई? दू दी ठन जेवरा ला पी के बइठे रहा। ये भगवान। मैं हबरन नी पाए हों घर में अउ। हैं? वो तो जोशियाए रहिस दीदी। आगू ले, पाछू ले, उंडा उंडा के, या पर गेड़ा में कुचरे। ये भगवान, चुप बहिनी, चुप या। चरक खल्ली ओदर गे हे। हाँ, हाँ, हाँ। देखा। नहीं, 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 नहीं लागे बहिनी, देखा। हाँ, चुप बहिनी, अब्बड़ दुख में जियत हस या। तो मोला मरना हे कहिके निकले हों दीदी। ते निकले हस वो? हाँ। नहीं, त ते मैं तोला कथों या, हाँ। त ते एके झन आत हस या, ई करा? नहीं। हाँ? वो तो कुदात हे। कोन हे या? वो हमर डौका कुकुर। ये तो का सियानी बानी के कथा, तोर जबान में लगाम ला दी। कुकुर हे रोगहा। या। मारे नी सकूं तो चाबहूं कथे। ये भगवान। हाँ, जगह। तो बहिनी मैं तोला कहाथों, कति करा हे ओला तेला मोला बता, हमर मन के नारी मन के कोई इज्जत नहीं हे का? हाँ। नहीं, कोई इज्जत नहीं हे का? अब तोला मारत हे, चल मोला बताबे, ओकर मजा ला मैं बतात हों। आ तो दीदी। चल तो बहिनी, चल, कते करा हे? वही दे। कते करा हे? उती खड़े हे तिहा। ये छी रे, ई घुरघुरा हरे वा। लव स्टोरी हे। बड़ हंसिया था। पढ़त रहेन ती दारी के। बस हो गे नहीं, अउ नी गोठिया। मोर रिस ला तेहा भुलवा दे था। कस रे हरामी नहीं तो कैसे, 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 कैसे? हमर मन के कोई इज्जत नहीं हे, हैं? का होगे तोला? कैसे हमर को ए, कैसे बिना सोचे समझे भरे महफिल में मोला मार का बनी मारहूं, हैं? ए, कैसे मोला हाथ उठाए बता? का बनी? का बनी, हैं? ते हा एक झन नारी प्राणी घर में हाबे, तान ओला बिना मतलब से मारत हस, हैं? नारी प्राणी ला मारत हों मैं, हाँ? ये बिचारी ला मारत हस, ते आनी हमर मन के कोई इज्जत नहीं हे का, का? तोर कहे के मतलब का हे? काय कहे के मतलब कहा था? देखा, हाँ, चुप बहिनी, चुप ना रे, छूत ही। मैं कोते नारी ला मारत हों मैं? तू हाँ घर के ला मारत हस। मोर घर के ला? हाँ, ते मारत हस, ओला दुख देत हस, ठीक नहीं बानी बता देत हों मैं, हाँ, हाँ। मैं चार झन सियान करा जाहूँ। अब मोला लागथे ते अबर पगली हो गेस कस लागथे। ते हाँ, सुंदर अकन ले कलाकारी करत हस बाबू। हाँ। सुंदर अकन ले सरस्वती माता तोला कला दे हे। माता कला दे हे मोला। त ये कला के ते हाँ दुरुपयोग काबर करत हस गा? मैं दुरुपयोग करथों एकर? हाँ, नाचे जाथा बने करथा। हाँ। दारू पी के आथा बने करथा। हाँ। त ते घर में नहीं आके कते डांसर करा जाथा। उच्छत नहीं सका। मैं डांसर अरे तो कही बाठुई नहीं तो। मैं डांसर करा जाथों। हैं? घर में आके सुंदर अकन बिचारी ला राखते, हाँ। लाथा नाच के पैसा ला देते, कौड़ी देते, हाँ। सुंदर अकन खाते पीते हुए इसके साथ रहते, तो तोला कोन काय कर, आ बिचारी ला मारथस? मैं ओला मारथों? हाँ? गोदी बोहो बोहो के साला मोर खांद ह उकल गे, ओला मैं मारहूं। या, तोर बाई ह कहिस। कते करा हे मोर बाई? ये दे। इहा मोर बाई हे। हाँ? मोर बाई ह तो अम्रपाली सही दिखथे। ये कहाँ के टेटकी हे? गाना नहीं गा। ये कैसे कर दी रे? तो इधर ही। या। ए कृष्ण भगवान, रक्षा कर, ये तो साले दुदासन आ गे। मैं दुदासन हों रे। लुगरा हेरे घलो नहीं जानत। अच्छा, ये मन मोला धोखा दे हे। कस रे बठवा। कैसे? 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 हई, मोर कोई इज्जत नहीं, मोर कोई इज्जत नहीं, मोर कोई इज्जत नहीं। कैसे? काय तो लुगरा तो हेरन दे। रा तो लुगरा हेरन दे करत, कैसे करत हते हैं अभी? ए वो, ए वो। काय? रा, रा, एकन शांत हो। शांत हो, शांत हो करत है। मोला देख के जहाँ नारी प्राणी हे, कैसे? आनी बानी के गोठ गोठ है। देवी। देवी करत है। शांत देवी। भूतहा, गुरगुरहा, केचकेचा, बठवा। ते जिसने कबे ते सही हे, लेकिन मोर बात ला सुन ले पहले। काय बात ला सुन ले बता? देख, हम तोर सन मजाक वजाक नहीं करे हन। काय मजाक नहीं करे? काय तय? ये दे दीदी, माँ कसम कहत हों भाई, तोर माँ के कसम। मोर माँ के काबर कसम खा? तोर माँ के कसम खाना घुरघुर हे। माँ ह तो एके ठन हे ना। हाँ। हमन तोला देखेन। हैं? हमर मन के नियत में खोट आ गे। आई, का नियत में खोट आ गे? माने ये गलत आदमी धुन सही आदमी हे। हाँ। एला हमन सोचेन त खोट नहीं होथे। हाँ गा? तेकर ले तो चल तो भैया परीक्षा लेबो। आई। अब आज के जमाना में दीदी, हाँ ते भैया। जानत हस। हाँ गा? कई आदमी मन हा भेष ला बदल के लबारी धंधा करके लूट के चल देथे। हाँ। तो हमन कथन, अरे, टाइम बेटाइम में मइलोगन एके झन हावे। सही बात तो हे गा। ये सही आदमी हे धुन गलत इंसान हे। हाँ गा। एकर परीक्षा लेबो कहिके मैं ये महिला बने रहे हूँ मैं। आई। हाँ, हाँ, वो दीदी। लेकिन माँ कसम कहा, तोर पाँव पर के कहत हों। कैसे? हमन गलत आदमी नहीं होन। हाँ भैया। तोर से कोई मजाक करे के हमर मन के इरादा नहीं हे। आई। हाँ, देखो, हाँ। हमन गांव के नागरिक हन। हाँ गा? हमर घर में धोखा खाए हन। हाँ भैया। काकरो पर अंधविश्वास करना आँखी मूंद के, ये गलत बात होथे नहीं? हाँ, होथे तो गा। ओकरे सेती तोला अचानक देखेन ना, हाँ गा। तो सिर्फ जाने बर कि का इंसान हे, ये अच्छा हे कि गलत हे, आई। एकरे जाने बर हमन ये भेष ल बना रहे हन बहिनी। हाँ भैया, ये देखा, ये दुनिया में तेहा एक दूसरे ला साथ नहीं देबे ना, एक दूसरे ला ये बात ला, वो बात ला नहीं बताबे ना, हाँ। तब तक साथ नहीं देबे, तब तक बात ह नहीं बनी। तब अउ तोला देखेन तो मानना पड़ही। अरे आज के जमाना में तो अपन अपन के काम नहीं आय। बिल्कुल नहीं आय भैया। लेकिन तेहा एक दूसरे महिला ला देख के ओकर दुख ला अपन के दुख समझे। होते तो दूसर बर ते भिड़ गे लड़े बर। हाँ गा, सही बात ला बोलत हे भैया। अब ये दुनिया में नाना प्रकार के कोने चोर हे, कोने डकैती, कोने काय नहीं काय। हाँ। सही बात बोले भैया। अरे ओला कथे भैया, हाँ भाई। पर हित सरस धर्म नहीं भाई, अउ पर पीरा सन नहीं अधमाई। अधमाई। जानन चाहे झन जानन, हाँ जी। लेकिन भैया दूसर के दुख में तो काम आना चाहिए। बिल्कुल आना चाहिए ये तो ले हमला शिक्षा मिली दीदी। हे गे गा। हाँ। सुनत हस का वो बहिनी? भीमसेन महाराज के पूजा करे ला जावत रहे। अच्छा। अच्छा। दादाई, अब ते हा आगे ना, तो मैं हा कैसे दूसरा मन ला देखों, दुख में नहीं सह सकूंगा। एकरे सेती तोर बात करे जाके बात करूंगा। ए वो दीदी, काई? त सुनत हस का वो? हाँ। ते कहिथस भगवान भीमसेन के पूजा करे जात हों कहिके? हाँ। तब हमरो मन के अब मन होथे, हमू मन दोनों भाई तोर संग में जाके भगवान के पूजा कर लेतेन का? ले चलो गा, पूजा करके आ जाबो। चल बहिनी, चलो, चल। बोलो भीमसेन महाराज की जय। दरिसी करिला। चली न जाबो गा भैया। चल बहिनी। पूजा करिला। चली न जाबो नी गा भैया। चलो दीदी, चलो, चल, चल रे भाई। बोलो भीमसेन महाराज की जय। भीमसेन राजा ला मनाबो, ये मनाबो भैया। दरिसी करिला चली ना जाबो, चली ना जाबो ने भैया। दरिसी करिला चली ना जाबो। मनाबो, मनाबो, ए मनाबो बहिनी। पूजा करेला चल न जाबो, चल न जाबो हो, दरस करेला चल न जाबो। चरी सिकरी ला चली ना जाबो, चली ना जाबो नी भैया, चाकरी ला चली ना जाबो। ए मनौती ला मनाबो, ए मनाबो बहिनी, पूजा करे ला चल न जाबो, चल न जाबो हो, दर्शन करे ला चल न जाबो।